ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतः पदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासदि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। मुखं करोति वाचालां पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे श्रीगुरुदीनतारिणं परमानंद माधवम श्री चैतन्य ईश्वरम। हरे कृष्णा। तो आजचं टॉपिकाचे नाव असा सॉन्ग ऑफ द सुप्रीम वैष्णव। सुप्रीम वैष्णव म्हणणार कोण? एनी गेसेस? शिवा. शिवा। आणि आज बरोबर सोमवार असा, शिवालोच दिवस असा, तर शिवाली कृपा आमचेर जाऊ आणि आमगली भक्तीत वृद्धी जाऊ हीच आम्ही प्रार्थना करून आजच्या सेशनाक सुरुवात करतात। तर भागवतात फोर्थ कॅन्टोत ही गोष्ट गोष्ट म्हणल्यार हे श्लोकाज असतात। तर तातूंत पहिली पृथू महाराजाले पूर्ण वर्णन केला। पृथू महाराजाला कसो जन्म झालो, पृथू महाराजांनी कीर्ती कसली आशिल्ली आणि अशी म्हण फायनली तांगल्या फॅमिली बद्दल हांगा उलयला। तर पृथू माझ्या महाराजाला चलो म्हळ्यार विजित शव, विजिताश्व, आणि तागोलो चलो म्हळ्यार हरिवर्धन, हरिवर्धन हा तागो चलो। आणि त्या हरिवर्धनाक स चले आशिल्ले, तातूंत एक चलो असा प्राचीन बरही, आणि प्राचीन बरहिले 10 चले असतात, तांकां प्रचेतास असे म्हणतात। तर प्राचीन बरही राजा असा, तांगले चले असतात प्रचेतास। ताणे आता प्रचेतासाक जंगलात वच्चा सांगला। कित्याक? तर तांकां विवाह करून तांगले चोरडू जावच्या पयलीं शुद्धीकरणासाठी तांकां तप करच्याक जंगलात धाडल्या। तर ही आमगली प्रथा असा। आता हाका किती म्हणतात? आता गर्भदान संस्कार असे म्हणतात। गर्भदान संस्कार म्हळ्यार जांगले ज्या गृहस्थ असतात तांकां चेडूं जाय आसा, तांकां तांगली पूर्ण बॉडी माइंड अँड सोल शुद्ध करच्याक तांकां आता आयुर्वेदात किती करतात ते लोक? पंचकर्म करतात। घो बायलाले दोघाले पंचकर्म करतात। म्हळ्यार तांगली कफ वात आणि पित्त ते बॅलन्स जाता। तसे म्हण तांगली प्रकृती, कारण ज्या वेळी चोरडू जाता ते आई आणि वडील तांतूत किती बी दोष उरल्यार ते सगळे दोष चेवडाक येता। त्या खातीर आई वडिलांन पहिली प्युअर जावची गरज असा। तर आमगेल्या शास्त्रात ताका गर्भधान संस्कार असे म्हणतात। आणि लग्न जावच्या पहिली प्रचेतासाक जंगलात धाडल्या तप करच्याक, कारण लग्न जावच्या पहिली बी आता लग्न म्हळ्यार गृहस्थाले जीवन संपूर्ण विष्णूल्या या कृष्णाल्या सेवेत जावचे तांगले मेन गोल उरच्या जाय। कोणीही मनुष्याले तो मेन गोल उरच्या जाय। गृहस्थ आणि ग्रहमेधीलो डिफरन्स प्रभुपाद सांगता। गृहस्थ म्हळ्यार जो आमगल्या घराचे
देवाले आश्रम, देवाले मंदिर बनयता, देवाली इच्छा पूर्ण करता, स्वतःली इंद्रिय तृप्तीसाठी संसार करना, ताका ग्रहस्थ असे म्हणतात. आणि जो मनीस आमगल्या लग्नाचे उपयोग स्वतःचे इंद्रिय तृप्तीसाठी करता ताका ग्रहमेधी असे म्हणतात. तर जर का आमका स्वतःचे माइंड सेन्सेस कंट्रोल करच्याक जाय तर ताका तप करची गरज असा, भगवंताली भक्ती करची गरज असा, ताणीच आम्ही आमगली इंद्रिया पर कंट्रोल करू शकतात. तर ते पहिलं कार्य प्रचेतासा तांकां जंगलात धाड ते मेन उद्देश आशिल्लो. तर जंगलात जेन्ना प्रचेतास गेले थंय त्यांना एका चलत चलत एक ठिकाणी तांकां सुंदर सरोवराचे दर्शन झाले. तो सुंदर कमळ आशिल्ले, हिरवीगार झाडे आशिल्ली, पाणी बी एकदम शुद्ध आशिल्ले, सुंदर वातावरण एकदम सुंदर आशिल्ले. आणि तेन्ना तांकां त्या नदींतल्यान त्या सरोवरांतल्यान शिवा बाहेर आयलो दिसलो. तर शंकराले दर्शन इतले इझी ना. शंकराले दर्शन मेळोवच्याक बरे बरे ऋषीमुनी बरे तप केला, पण तांकां बी शंकराले दर्शन झाले ना. पण हे प्रचित आसा शंकराले दर्शन झाले त्याचे कारण मेन आशिल्ले की शंकर स्वताच सांगता की जे लोक विष्णूली भक्ती करतात, जे लोक कृष्णाली भक्ती करतात ते सगळे जण म्हाका प्रिय असतात. आणि जे लोक म्हाका प्रिय असतात म्हणजे कृष्णाली जे कृष्णाली भक्ती करतात तांकां हांव बी प्रिय असा. म्हणूनच आम्ही पळयतात की आता आमगलो कुळारचो कुलदैवत मंगेश. गोयात मंगेशी खबर उरतली तुमका. मंगेशीले देऊळ असा. तर मंगेशीक देऊळ तुम्ही जेन्ना अभिषेक करच्या वतात आणि त्यांना जेन्ना शंकराक मंगेशाक अभिषेक जाता आणि तांकां नैवेद्य अर्पण करतात, प्रसाद भोग दाखयतात, तर सकल विठ्ठल रुक्मिणीली मूर्ती असा. तर पहिली प्रसाद म्हणजे नैवेद्य विठ्ठल रुक्मिणीक दाखयतात आणि विठ्ठल रुक्मिणी तो प्रसाद मागीर मंगेशाक दाखयतात. तर अशी आमच्या देवळात बी पहिले पासून प्रथा असा. हाजेच मिनिंग कितें तर विष्णूचो प्रसाद शंकराक भारी आवडता. डायरेक्टली शंकराक कोणी प्रसाद दाखयनात. सगळे देव देवता कृष्णाले विष्णूले भक्त आसात. आमगेलो GSB लो गणपती असा सायनात मुंबईत. त्या गणपतीक बी सकल शाळीग्राम शिळा दवरतात. आणि जो प्रसाद गणपतीक दाखयतात तो पहिले नैवेद्य शाळीग्राम शिलाक दाखयतात आणि शाळीग्राम शिळालो प्रसाद मागीर गणपतीक दाखयतात. तर सगळे देवदेवतान कृष्णाक विष्णूक स्वतःहून डिवोटीज झाल्यात सगळे देवदेवता. म्हण जे कोणी कृष्णाली विष्णूली सेवा करता, विष्णूली भक्ती करता ते सगळे जण देवदेवता प्रिय असा. आणि म्हणूनच हांगा शंकर उलयता की जे कोणी कृष्णाले भक्त असतात ते म्हाका प्रिय असतात. आणि जे कोणी कृष्णाले भक्त असतात तांकां बी शंकराली महत्व खबर असा. मग डेमिगॉड्सात ते डिसरिस्पेक्ट करनात, अनादर करनात. हा तर ते मेन कारण. दुसरं पॉइंट म्हळ्यार ज्या ज्या ठिकाणी कृष्णाले मंदिर असा त्याच्याच लागीन आमकां शिवाले मंदिर बी दिसता. बरीच उदाहरणं असतात. आम्ही जगन्नाथपुरी गेल्यार जगन्नाथपुरीच्याच जवळ खंयचे देऊळ असा कोणा खबर असा? जगन्नाथपुरी वच्चे पहिली लिंगराज चे देऊळ असा. लिंगराज म्हळ्यार शंकर. तेच आमगेल्या मुंबईत गोपीनाथाचे मंदिर जे असा चौपाटी मंदिर त्याच्याच लागीन बाबुलनाथाचे मंदिर असा. तर ज्या ज्या ठिकाणी शंकराले मंदिर असा त्याच्या बाजून क्षेत्र रक्षक म्हण थंय शंकर उरता. कृष्णाले मंदिराच्या बाजून शंकराले मंदिर होता. हेच प्रूफ असा की शंकराक कृष्ण कितलो आवडता. शंकर कृष्णालो कितलो होड भक्त असा. म्हण शंकराले दुसरे नाव कितें वैष्णवानाम यथा शंभू. शंभू म्हळ्यार शंकर आणि तो सगळ्या वैष्णवात सगळ्यात श्रेष्ठ म्हळ्यार कोण तर शंकर असा. सगळ्या भक्तात श्रेष्ठ म्हळ्यार शंकर असा. तर तोच शंकर कृष्णाच्या भक्तीसाठी किती बी करच्याक तयार उरता. एक पटी शंकरान सांगले की कृष्णा मग तुकली मायाचे दर्शन जाय.
मोहिनी मूर्तीले हांवें वर्णन ऐकला पण हांवें पळयलें ना, तर म्हाका मोहिनी मूर्तीलाय दर्शन जाय. ताबडतोब शंकराचे ध्यानी मुनी बी उरना तेन्ना विष्णू मोहिनी मूर्तीला अवतार घेता. शंकराक खबर ना की होच कृष्ण असं म्हण. मोहिनी मूर्ती इतली सुंदर उरता आणि ती अशी बॉल घेऊन खेळत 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 जंगलात येता. तो शंकर इतलो मोहित जाता, मोहिनी नी मोहित जाता, मोहित जाता आणि त्या मोहिनीला फाटल्यान धांवच्या लागता. मोहिनी धावता तिच्या फाटल्यान शंकर धावता, मोहिनी वता ताच्या फाटल्यान शंकर वता. ज्या ज्या ठिकाणी मोहिनी होता त्या सगळ्या ठिकाणी शंकर होता. फायनली ती मोहिनी मूर्ती शंकराल्या डिसायपल्सच्या आश्रमाच्या थंयच्यान वचू लागता. पण शंकरा त्या मोहिनी मूर्तीच्या फाटल्यान वता वता तांकां हे बी भान उरना की अगरे मगले डिसायपल्स आसात. आय एम सपोज टू बी रिनाउन्स्ड अँड आय एम रनिंग आफ्टर अ ब्युटिफुल लेडी. व्हॉट दे विल थिंक अबाउट मी, हे काय विचार करना शंकर. तसेच तो धावत धावत ते मोहिनी मूर्तीच्या फाटल्यान वता आणि मागीर मोहिनी मूर्ती परत विष्णू जाताना ताका शंकराक दिसता की अरे पण हे शंकर कित्याक करता की आपण नम्र आसा, आम्ही हांव तुगेलो भक्त आसा, तुका जे जाय ते हांव करतलो, तुका श्रेष्ठ करच्याक जे जे गरज आसा ते सगळे हांव करतलो म्हण शंकर आपली स्वतःची भक्ती दाखोवच्याक मोहिनी मूर्तीला फाटल्यान वचच्याक बी ताका अशे अशेम दिसना, तो ताच्या फाटल्यान बी वता. तर तागेलो आपण आपलं आमगेली पोझिशन किती आसा हे दाखयच्याक शंकर त्या मोहिनी मूर्तीला फाटल्यान वता. तर हांगा शंकर थंय प्रसन्न जावन प्रचेतासाक आता रुद्र गीता ऐकयता. रुद्र म्हळ्यार शंकराले दुसरें नांव आसा रुद्र आणि गीता म्हळ्यार आसा सॉंग. आमकां भगवत गीता खबर आसा. भगवत गीता मीन्स सॉंग ऑफ गॉड. उद्धव गीता बी आसा. उद्धव गीता म्हळ्यार कृष्णान म्हणिल्ले गीत कोणा खातीर, उद्धवा खातीर. उद्धवाक जो ताणें उपदेश केल्लो, भगवत गीता सांगलेली ताणें अर्जुनाक उपदेश करच्या आणि उद्धवाक उपदेश करच्याक सांगला ती एकदम जेन्ना कृष्ण स्वतालो पास्ट टाइम्स समाप्त कर भौतिक जगातल्यान परत जेन्ना गोलोक धामात वता ताजे पयलीं ताणें उद्धव गीता उद्धवाक सांगला. तर आता ही रुद्र गीता प्रचेतासाक शंकर भगवान सुनयता. तर ती रुद्र गीता म्हळ्यार कसली, तर रुद्र गीता म्हळ्यार शंकरान केल्ले कृष्णाले वर्णन, कृष्णाली प्रशंसा, कृष्णासाठी प्रेयर्स, हे सगळे ते रुद्रगीतेत आसा. तर सुरुवातीक रुद्रगीतेक शंकर कृष्णाक प्रार्थना करता की तुगेले म्हाका रूप दाखय, तुगेले म्हाका दर्शन दी. आणि तागेले दर्शन ताका जेन्ना मेळता तेन्ना ते त्या दर्शन ना सुरवातीक ताका प्रेयर करता तागेल्या चतुर्व्यूहाक. चतुर्व्यूह म्हळ्यार पूर्ण प्रोसेस असो आसा की पहिलो कृष्ण, कृष्ण इज द ओरिजिन. गोविंदम आदि पुरुषम तमहम भजामी असे ब्रह्मसंहिताक सांगला. तर पहिली आसा कृष्ण. कृष्णाचे फर्स्ट एक्सपान्शन जाता बलराम. बलरामाचे एक्सपान्शन जाता चतुर्व्यूह. चतुर्व्यूह म्हळ्यार कोण, तर वासुदेव म्हळ्यार कृष्ण, वासुदेव प्रद्युम्न, वासुदेव संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध हांका चतुर्व्यूह असे म्हणतात. तर तांका पहिली फर्स्ट प्रार्थना शंकर या चतुर्व्यूहाक करता. चतुर्व्यूह म्हळ्यार वासुदेव. वासुदेव इज अ रिप्रेझेंटेशन ऑफ अवर कॉन्शियसनेस, हो वासुदेव. दुसरो आसा आमगेले इगोचे जो कंट्रोल करता तो आसा संकर्षण. तिसरो आसा प्रद्युम्न जो आमगेले इंटेलिजन्सचे कंट्रोल करता आणि अनिरुद्ध म्हळ्यार आमगेले माइंडचे कंट्रोल करता. तर हे सगळे जण आसात ते एक्सपान्शन्स, कृष्णाले एक्सपान्शन्स आसात आणि हे सगळे जण मिळून आमगेले अंतःकरण बनता. तर अंतःकरणात आमगेले किती किती उरता, कॉन्शियसनेस उरता, कारण आत्मा आसा. आत्मा उरल्यार कॉन्शियसनेस. आत्मा एक पटी शरीरातल्यान भायर गेलो तर मणूस डेड म्हणतात ताका आमी, मृत्यू पावला असे म्हणतात. ताका कॉन्शियसनेस उरना, ही बिकम्स अनकॉन्शियस. तर इफ देर इज कॉन्शियस, इफ देर इज सोल देर इज बी कॉन्शियसनेस. इफ देर इज कॉन्शियसनेस द पर्सन इज अलाइव. विदाउट कॉन्शियसनेस नोबडी कॅन बी अलाइव. तर आत्मा म्हळ्यार वासुदेव, सुपर सोल आणि म्हळ्यार परमात्मा
आणि आमगोली इंडिव्हिज्युअल आत्मा जीवात्मा म्हळ्यार तो इंडिव्हिज्युअल सोल. दुसरं संकर्षण. संकर्षण म्हळ्यार आमगोलो इगो. इगो बरो उरता वाईट बी उरता. बरो इगो म्हळ्यार आम्ही कृष्णालो दास आसात हे समजून घेवचो आमगोलो ओरिजिनल इगो आसा. पण आम्ही जेन्ना या भौतिक जगात येतात तेन्ना आमकां दिसता आमीच बॉस आसात आणि बाकी सगळी ही सृष्टी आमगली दास आसा. ताका म्हणटात फॉल्स इगो, मिथ्य अहंकार. तिसरो आसा प्रद्युम्न म्हळ्यार इंटेलिजन्स, बुद्धी. बुद्धी कितें करच्या एक्च्युअल बुद्धी आमकां आमगेले माइंडाक कंट्रोल करच्याक जाय. कृष्णाली भक्ती कर मग सांगच्याक जाय. ताका म्हणटात ओरिजिनल गुड इंटेलिजन्स. आणि माइंड म्हळ्यार आमगेलें मन. मन उरता चंचल. मनाक प्रलोभन दाखयता आमगेली सेन्सीस, इंद्रिय. जीभ म्हणटा हे खावच्या वच, डोळे सांगतात हे पळोवच्या वच, कान सांगता हे ऐकुच्या जाय, नाक सांगता हो सुगंध घेवच्याक जाय. पण आमगेली बुद्धी जेन्ना आमगेल्या माइंडाक सांगता की हे सगळे तुमकां पहिली कृष्णाक अर्पण करचे जाय. टेस्ट करचे आसा, प्रसाद खा, ऐकुचे आसा भजन ऐक, कृष्ण कथा ऐक, पळोवचे आसा कृष्णाले दर्शन घे, धामाले दर्शन घे. हे सगळे आमकां इंटेलिजन्स सांगता. तेन्ना आमगेले माइंड कंट्रोलात वता. तर हांगा प्रेयर कितें करता रुद्रगीतेत शंकर की मगले जे अंतकरण आसा म्हळ्यार जे चार ज्यो गोष्टी आसात जे कंट्रोलर्स आसात तांणी म्हाका भक्ती करची बुद्धी दिवं दी. हे फर्स्ट प्रेयर आसा. सेकंड प्रेयर आसा कृष्णा विष्णू म्हाका तुगेलें दर्शन दी. विष्णू अनेक अवतारात येता पण म्हाका खंयचें दर्शन जाय जे सगळ्या लोकांक आवडतो असं दर्शन जाय. म्हळ्यार 400 फॉर्म विष्णूचे दर्शन. आणि ते तागेलें जे दर्शन हाका मेळटा शंकराक मेळटा त्या दर्शनाचे वर्णन मागीर तो प्रचितासाक करून दाखयता की तागेलें रूप कितलें सुंदर आसा, तागेले वेणू आसा हातात, तागेले डोळे म्हळ्यार लोटस आयज आसात, तागेले चरण म्हळ्यार लोटस फीट आसात, तागेल्या गळ्यात गुंजमाळा आसा, तागेल्या मुकुटात मोरपंख आसा, तागेलो वर्ण घनश्याम आसा, ताणे पितांबर घाला, सुंदर सुंदर आभूषणे घाल्यात, हातात तागेल्या शंख चक्र गद आणि पद्मनाभ असे आसा. तर असे वर्णन सुंदर त्या विष्णूची तुम्ही भक्ती करच्याक जाय असे शंकर रुद्रगीतेंतल्यान प्रचितासाक सांगता. आता भक्तीचे महत्व हांगा शंकर सांगता. तर भक्ती रसामृत सिंधू हे रूप गोस्वामीन बरयला. तर श्रील रूप गोस्वामीन भक्ती रसामृत सिंधूत भक्तीचे डेफिनेशन दिला. भक्तीचे डेफिनेशन असे आसा अन्याभिलाषिता शून्य ज्ञान कर्माणि अनावृतम अनुकूल्येन कृष्णानु शीलन भक्तीर उत्तमा. उत्तम भक्ती म्हळ्यार कितें एक अन्य अभिलाषिता शून्य. अभिलाषिता म्हळ्यार अदर मोटिवेशन्स. वी शुड नॉट हॅव एनी अदर मोटिवेशन्स. भक्ती जेन्ना आमी करतात त्यांना फक्त कृष्णाली आणि कृष्णाल्या डिवोटीजली सेवा करची हेच आमगेले उद्देश उरच्याक जाय. म्हाका पैसो जाय, म्हाका घर जाय, म्हाका शिक्षण जाय, म्हाका नोकरी जाय हे म्हण भक्ती करचे न्ही. अन्य अभिलाषिता शून्य. ज्ञान ज्ञान प्राप्त करच्याक बी भक्ती करची करू नये आम्ही. केवळ सेवेसाठी भक्ती करच्या जाय. तर ज्ञान कर्म कर्म बी ना म्हाका कर्मफल जाय हे करतले म्हळ्यार ट्रान्झॅक्शन. आय विल गिव्ह यू दिस, यू गिव्ह मी दिस. खूप लोक देवळात वतात, गणपती बाप्पा सिद्धिविनायक वतात, हांव तुका पेढे दिता तू म्हाका मार्क्स दी, हांव तुका नारळ दिता तू म्हाका नोकरी दी. हे झाले ट्रान्झॅक्शन्स. सो वी आर कन्सिडरिंग डेमिगॉड्स और गॉड ॲज अवर सर्वंट्स. ऍक्च्युली वी आर देअर सर्वंट्स. तर म्हाका सेवा करच्याक दी हीच आमगेली भक्ती उरच्या जाय. तर अन्य अभिलाषिता शून्य ज्ञान कर्म अनावृतम. हा ज्ञान भी नाका कर्म भी नाका. अनुकूल्येन कृष्णानुशीलनम. अनुकूल अनुकूल म्हळ्यार फेवरेबल. अनुशीलनम म्हळ्यार फॉलो करचे. तर आम्ही कृष्णाक कसे फॉलो करचे फेवरेबली. कंस, शिशुपाल, हिरण्यकशिपू हे सगळे विष्णूले स्मरण करताली, दिवस रात्र विष्णूले स्मरण करताली. पण ते अनुकूल नाशिल्ले. अनुकूल म्हळ्यार ते फेवरेबल नाशिल्ले. ती भय आशिल्ली तांकां. कृष्ण येवन म्हाका मारतलो, हो येवन म्हाका मारतलो, द्वेष करताली, ईर्ष्या करताली. तर तसे आम्ही शीलनम करचे न्ही.
आम्ही फेवरेबल म्हाका सेवा कशी मागायला हातून घडू शकता हे विचार करून आमका कृष्णाले फॉलो करच्या जाय. तर अशी जो भक्ती करता ताकाच उत्तम भक्ती अशी म्हणतात. आणि हांगा प्रचेतासा रुद्रगीतेत शंकरान सांगला की भक्ती योगानच आमका कृष्ण प्राप्त जाऊ शकता. विदाउट भक्ती वी कॅनॉट अचीव कृष्णा. कृष्ण प्राप्त करतो एकच मार्ग म्हळ्यार भक्तीचो मार्ग. आणि भक्तीचे वर्णन बी भक्ती रसावळीत समजून बरयला की भक्तीक 6 कॅरेक्टरिस्टिक्स असतात. कसली असा? फर्स्ट म्हळ्यार भक्ती इज क्लेशाग्नी. क्लेश म्हळ्यार डिस्ट्रेस, मिझरीज. क्लेश क्लेशाग्नी, ग्नी म्हळ्यार डिस्ट्रॉय. सो भक्तीन आमगेले डिस्ट्रेस डिस्ट्रॉय जाता. सफरिंग डिस्ट्रॉय जाता. सफरिंग डिस्ट्रॉय जातात म्हळ्यार कितें? आमकां सफरिंग येनात अशें न्ही. सफरिंग्स कम टू अस बिकॉज ऑफ अवर कर्मा. आमगेले कर्म वाईट उरल्यार आमगेले शुद्धीकरणासाठी आमगेले प्युरिफिकेशनसाठी आमकां सफरिंग जातात. तर सफरिंग जातली, पण ती सफरिंग बेर करची, टॉलरेट करची शक्ती आमकां भक्तीन मेळटा. सो भक्ती गिव्स अस द स्ट्रेंथ टू टॉलरेट द सफरिंग्स. आता प्रभुपाद, श्रीला प्रभुपाद जेन्ना अमेरिकेत गेल्ले प्रचार करच्या, तांकां कितली सफरिंग आयली, पण ही कूड गो थ्रू ऑल दोज सफरिंग्स. वाय? बिकॉज ही हॅड हिज भक्ती वॉज स्ट्रॉंग, हिज भक्ती वॉज प्युअर. तर क्लेशाग्नी फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक. दुसरे म्हळ्यार शुभदा. शुभदा म्हळ्यार एव्हरीथिंग ऑस्पिशियस. ऑल ऑस्पिशियसनेस कम्स थ्रू भक्ती. भक्ती केल्यार आमगेलें जीवन एकदम ऑस्पिशियस जाता. सगळ्या आमगेल्या जीवनात ऑस्पिशियस मिळता. तो शुभदा. तिसरी आसा सुदुर्लभ. भक्ती इज व्हेरी रेअर. कृष्ण स्वतःली भक्ती, कृष्ण आमकां पैसो दितलो, ऐश्वर्य दितलो, प्रगती दितलो, पण भक्ती इतल्या इझिली मेळना आमकां. इट इज सुदुर्लभ. वाय? बिकॉज इफ वी गेट भक्ती, देन कृष्ण बिकम्स अवर फॉलोवर, अवर कमांड फॉलोवर. तर आमकां तशे म्हळ्यार कृष्ण आमगेलो दास बी बनता. जर का भक्तालो दास सुदामाले ताणें पांय चेपले, तागेले चरण धुले. कित्याक? कारण तो तागेलो भक्त आशिल्लो. पांडवाली इतली ताणें बरोबर तागेलो रावलो. प्रत्येक तागेले जे भी पांडवाले डिस्ट्रेस आशिल्ले त्या सगळ्या सिच्युएशन्साक कृष्ण तांगेले बरोबर आशिल्लो. पार्थसारथी जालो. अर्जुनालो यू कॅन से ड्रायव्हर, चॅरियट ड्रायव्हर जालो कृष्ण. तर हे सगळे कृष्ण पांडवासाठी सगळ्यासाठी करू शकलो, कारण तो तांगेलो भक्त आशिल्ले ते लोक. तर एकदम रेअर असा. यू डोंट गेट भक्ती सो इझिली. तो क्लेशाग्नी, शुभदा, सुदुर्लभ. तिसरं म्हळ्यार सांद्रानग्नी विशेषात्मा. म्हळ्यार कितें? एकदम कंडेन्स्ड. जशें आमकां कंडेन्स्ड मिल्क उरता, एकदम गोड उरता, तशी भक्ती बी एकदम कंडेन्स्ड उरता, एकदम गोड उरता. आणि मागीर दुसरे कॅरेक्टरिस्टिक आसा श्री कृष्ण आकर्षणी. कृष्णाक बी भक्ती आकर्षण करू शकता. कृष्णा भी भक्तीला आकर्षण करू शकता. आणि लास्ट म्हळ्यार मोक्ष लघुता कृत. म्हळ्यार लिबरेशन बी तांकां, जे भक्त उरता तांकां लिबरेशन बी ची इम्पॉर्टन्स उरना. मोक्षाचे बी तांकां इम्पॉर्टन्स उरना. तर हांगा रुद्रगीतात शंकरान तेच सांगला की भक्ती जे डिवोटीज आसात तांकां जेन्ना भक्ती प्राप्त जाता, जेन्ना ते प्युअर जातात, तेन्ना तांकां लिबरेशनची बी जाणीव उरना. लिबरेशन बी तांकां इम्पॉर्टंट दिसना. आणि अशा भक्ताले जो लभमात्र साधू संघ सर्व प्राप्ती होय. म्हळ्यार कितें? एकदम स्मॉल association, very moment association of the pure devotees can do a lot of good to the people. तर हाचीच एक कहाणी असा. तर एक पटी नारद मुनी विष्णूक सांगता
तर एक पटी नारद मुनी विष्णूकडे गेलो आणि विष्णूक म्हणच्या लागलो की अशें हांव ऐकता की प्युअर डिवोटीजले एकदम मोमेंटचे असोसिएशन बी एकदम इम्पॉर्टंट आसा. तर अशें कशें? तर विष्णू म्हणच्या लागलो त्याचे आन्सर तुका मेळटले, पण फर्स्ट यू गो टू द अर्थ आणि थंय हांगच्यान तुका दिसता एक छोटोसो वर्म आसा, किडो आसा. त्या किड्याक वचून हो प्रश्न तू विचार. तो किडो तुका ताजे उत्तर दितलो. तर नारद मुनी म्हणच्या किडो म्हाका उत्तर दितलो? तर म्हणतो हय तू वचून विचार तर ताका. तर नारद मुनी पृथ्वीचेर येता आणि ते किड्याकडे जाता आणि किड्याक सांग कानात विचारता व्हॉट इज द पॉवर ऑफ असोसिएशन ऑफ अ प्युअर डिवोटी और अ वैष्णव. तो किडो इमिजिएटली मरता. तर नारद मुनी धावत विष्णूकडे येतात म्हणजे अरे तुम्ही म्हाका सांगले त्या किड्याक वचून ते प्रश्न विचार आणि किडो तुमका उत्तर दितलो. उत्तर दिवचे दूर तो तो किडो मेलो. तर असे पण म्हाका उत्तर काय मेळ्ळें ना तर म्हाका उत्तर दिया. विष्णू म्हणच्या लागलो ओके आता एक काम कर. थंय तुका पृथ्वीचेर एक आत्ता एक वासराले जन्म झाला. त्या वासराक वचून विचार होच प्रश्न ते वासरू तुका उत्तर दितले. तो म्हणतो गाईचे वासरू आता किड्याले कसे झाले हांव वचून त्या किड्याक प्रश्न विचारले तर किडो मेलो. आता जर का ही वासरू गेल्यार म्हगेल्या हातान गो हत्याची पाप लागतले म्हाका. तर हांव सकयल वचचो ना. विष्णू म्हणता तू वच हांव तुका सांगता तुका कसले पाप लागचे ना. तर नारद मुनी परत सकयल पृथ्वीचेर येता आणि त्या वासराल्या कानाक विचारता की व्हॉट इज द पॉवर ऑफ असोसिएशन ऑफ अ प्युअर वैष्णव. इमिजिएटली ते वासरू बी मरता. तर नारद मुनी परत एकदम शॉक जाता अरे बापरे. आता तर मगेल्या हातातल्यान किती झाले गोहत्या झाली. धावत धावत परत विष्णूकडे येता. नारायण नारायण हे किती गेले. विष्णू तू म्हाका थंय वासराकडे वच्चे सांगले आणि वासरू बी गेलो. आता मगेल्या हातल्यान गोहत्याचे पाप झाला. आता हांव कितें करू. विष्णू म्हणता तुका काय पाप लागचे ना. आता सकल पळय एक राजा असा. तो राजालो आत्ता तागेली राणी असा. तिने आत्ता एका राजपुत्राक जन्म दिला. तर तू त्या राजपुत्राकडे वच आणि ताका वचून होच प्रश्न विचार. तो राजपुत्र तुका त्याचे उत्तर दितलो. नारद मुनी म्हणता हांव आता सकल वचचो ना. पयलीं म्हाका वम कडे धाडले तो वम मेलो. मागीर म्हाका तू वासराकडे धाडले वासरू बी गेले. आता हो मनुष्य जन्म असा. तो गेल्यार हांव कितें करतले म्हाका कितले पाप लागतले. तर विष्णू म्हणटा काय लागचे ना तू सकल वच. सकल परत नारद मुनी घाबरत घाबरत येता आणि त्या राजपुत्राच्या कानाक विचारता व्हॉट इज द पॉवर ऑफ द असोसिएशन ऑफ अ वैष्णव. तो आत्ता जन्मलेलो एकदम सान चोरडू उलोवच्या लागता. सो म्हणतो यू डोंट नो फर्स्ट you came and met me when I was a worm and you just asked me that question. I immediately died and I was born as that calf. Then you came to me when I was a calf and asked me the same question. I immediately मरण पावलो आणि now I have come as a prince. तर भक्ताले प्युअर भक्ताले संग मिळणार असे सगळे घडू शकता. दॅट इज अ पॉवर ऑफ वैष्णव असोसिएशन. तर भक्तीचे जे प्युअर शुद्ध भक्ताले जे असोसिएशन कितले इम्पॉर्टंट असा हे रुद्रगीतेत मागीर प्रचेत असा शंकरान सांगले. मागीर म्हणजे शंकरान सांगले की टाइम इज सो इम्पॉर्टंट and Krishna comes in the form of time. Krishna when he comes as a form of time, bhakta or the devotees are never caught by the invincible time. म्हळ्यार टाइम म्हळ्यार कितें प्रत्येक मनशा मुखार टाइम कम्स इन द फॉर्म ऑफ डेथ. आम्ही टाइम पळवू शकनात
पण टाइम पासेस. इन्फंट असा तो व्हड जाता, यंग जाता, ओल्ड जाता आणि फायनली तो मनुष्य मरता. तर दॅट इज द इफेक्ट ऑफ टाइम. तर असे भक्त लोक जे उरतात तांकां टाइमचो इफेक्ट जायना म्हळ्यार कितें? भक्त मरनात? भक्त अमर जातात? ना, भक्त बी मरतात. तर भगवद्गीतेतच सांगला कृष्णान की जे कोणी कर्मी असतात, म्हळ्यार जे कर्म करतात स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी. फॉर एक्झाम्पल वी सी मे बी अ बिझनेसमन, ताणें व्हडलो बिझनेस उबरावला तागेलो. हा, बहुत पैसा कमयला ताणें, खूप प्रसिद्धी बी मेळयला, प्रॉस्पेरिटी मेळला. विल दॅट नेवर एंड? इट विल एंड. सो कर्मीले जे कोण जे काही मेहनत करतात कर्मी, तांगले जे रिझल्ट तांकां मेळटा दॅट विल एंड वन डे ऑर दी अदर. ज्ञानीज नॉलेजाच्या फाटल्यान वतात. सो ज्ञानीज ज्यांका नॉलेज असा त्या नॉलेज तांकां मेळटा. विल दॅट नॉलेज नॉट कम टू एन एंड? तो मनुष्य गेल्यानंतर नॉलेज विल कम टू एन एंड. सगळे मनुष्य गेल्यानंतर तो मनुष्य जर का वृद्धा काळात बी ताका याद बी उरचे ना किती ताणें ताका नॉलेज मेळ्ळा म्हण. सो हिज नॉलेज विल कम टू एन एंड. योगी उरता. योगीले मेन पर्पज कितें आसा? ताका ब्रह्मज्योती घाटची उरता. तर ब्रह्मज्योतीत बी जे लोक वतात शुद्ध जाऊन पुण्य कर्म करून ब्रह्मज्योतीत जे वतात, ब्रह्मज्योतीत कॅन दे स्टे देअर फॉर एव्हर? जेन्ना तांगेले पुण्य कर्म समाप्त जाता सो दे ऑल हॅव टू कम बॅक टू अर्थ. तर म्हळ्यार कितें? तर तांगेले पुण्य कर्म बी ताजो बी अंत जाता. पण आमी जी भक्ती मेळयतात, भक्ती आमी करतात आणि भक्तीले जे आमकां रिझल्ट मेळटा ती आमी ह्या जन्म सरल्यानंतर बी नेक्स्ट जन्मात घेऊन वचू शकतात. भगवद्गीतेन सांगला की ज्यांची भक्ती अधुरी असा नेक्स्ट लाईफ ते स्टार्ट फ्रॉम दॅट पॉइंट. म्हळ्यार जर का आमगेली भक्ती 50% कंप्लीट झाला तर वी स्टार्ट विथ भक्ती ॲट 51%. 51st पर्सेंटात आमगेली भक्ती चालू जाता. आणि तो मनुष्य जागेली भक्ती हाफ झाला म्हळ्यार अर्धवट रावला ताका नेक्स्ट जन्म आयदर एका रिच फॅमिलीत ताका मेळटा नाजाल्यार एक कल्चर्ड ब्राह्मण फॅमिलीत तागेलो जन्म जाता. कित्याक? कारण जी भक्ती ताणें अर्धवट सोडला ती भक्ती ताका पूर्ण करच्या चान्स मेळटा त्या नेक्स्ट जन्माक ताका. तर दी भक्ती नेवर गेट्स ओवर. दॅट इज वाय डिवोटीज आर नेवर अफेक्टेड बाय द इनविन्सिबल टाइम. तांगेलो देह समाप्त जाता, ताका मृत्यू येता, पण तांगेली भक्ती तशी अपुरी उरल्यार ताका नेक्स्ट जन्मात ती चालू दवरू शकतात, ती कंटिन्यू करू शकतात. सो देर इज नॉट एन एंड टू द भक्ती. भक्ती इज इटर्नल. ज्या जन्मातल्या दुसऱ्या जन्मापर्यंत भक्ती घेऊन जाऊ शकता. तर ही भक्ती खय प्राप्त जाता? भक्ती गेट्स भक्तीले उगम स्थान म्हळ्यार आमगेलो हार्ट. सो इन अवर हार्ट the bhakti gets created or bhakti is born. In what form? It gets born in the form of bhakti lata बीज. तर जर आम्ही कोण वैष्णवाला संग केले, ताच्या कडल्यान बरे बरे ऐकले, कृष्ण कथा ऐकली, भजन ऐकले, तर आमगेल्या हार्टात यू कॅन से वी सो अ सीड ऑफ भक्ती. आता ही सीड जी आसा भक्तीले ताजे रूपांतर भक्ती लताच जाता. भक्ती लता म्हळ्यार क्रिपर. ते क्रिपरात ताचे रूपांतर जाता आणि ते क्रिपर वाढत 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 म्हळ्यार आमगेली भक्ती वाढत वाढत अल्टिमेटली इट टेक्स अस टू वैकुंठ लोक या गोलोक. तर जेन्ना हे क्रिपर वाढता तर त्या क्रिपर वाढल्या बरोबर त्या क्रिपरा बरोबर आमगेल्या हृदयात थोडी थोडी अनर्थ बी येऊ शकतात. फॉर एक्झाम्पल जर आम्ही एका पॉटाक वी प्लांट अ स्मॉल प्लांट
तर ते प्लांट जेन्ना लहान उरता तर त्या प्लांट बरोबर त्या प्लांटाक आमी उदक घालतात, बरी सॉईल घालतात, ताका आमी खत बी घालतात. पण ताज्या बरोबर आजूबाजूक थोडे थोडे वीड्स बी उगतात. तर ते वीड्स म्हळ्यार कितें, तर जो मनीस भक्ती मार्गा लागता ताका ऐश्वर्य प्राप्त जाता, तागले लोक गुणगान करतात. अरे हे इतलो बडो भक्त असा, हा इतलो शुद्ध भक्त असा. तर असे जेन्ना प्रशंसा करतात लोक, ताका ऐश्वर्य प्राप्त जाता, तेन्ना ताका केन्ना केन्ना तो प्राऊड जाऊ शकता की ओ आय एम सो ग्रेट. सो दॅट प्राईड इज अन अनर्थ. तर हे जर का आम्ही जसे जर का आम्ही पोटात एक प्लांट लायला, ताजे रक्षण करच्याक जसे आम्ही वीड्स काडच्याक जाय. वीड्स दवरल्यार ते प्लांट सगळे वीड्सच खाऊन उरयतली, प्लांट मरतले. तर इफ यू वॉन्ट टू प्रोटेक्ट दॅट भक्तिलता बीच, यू हॅव टू टेक केअर ऑफ द वीड्स. So the weeds have to be plucked so that the creeper remains intact. Soil nourishment to the plant means our sadhana. आमगेले चॅन्टिंग आसा, आमगेली वाचन आसा, आमगेली हियरिंग आसा, आमगेले असोसिएशन आसा. हे सगळे त्या भक्तिलता बीज जे आसा ते क्रीपर जे आसा ताका खत पाणी आमी घालतात. ते खत पाणी म्हळ्यार अवर साधना. अँड रिमुव्हिंग द वीड्स मीन्स क्लिनिंग द अनर्थास. सो वी शुड डेव्हलप द राईट डिझायर्स आणि आमगेले हार्टचे मागीर ट्रान्सफॉर्मेशन जाता. सो व्हॉट इज ऍक्च्युअली ट्रान्सफॉर्मेशन? ट्रान्सफॉर्मेशन इज नथिंग बट ट्रान्सफॉर्मेशन ऑफ अवर डिझायर्स. सुरवातीक आमकां खूप मटेरियल डिझायर्स उरतात. आमकां हे जाय ते जाय सगळे स्वतासाठी, देवाल्या भक्तीसाठी न्ही, स्वतासाठी आमकां जाय उरता. पण ज्या दिवसापासून आमी भक्ती करच्या लागतात आमकां ते सगळी डिझायर्स झिरो जायनात. Desires remain, but the desires get changed. That means our heart is transformed now. Earlier, that heart was what you can say, a repository of desires for our own senses, sense gratification. But now that same heart becomes a repository of desires for serving the Lord and his devotees. So desires asat, but desires have changed. That is what is known as transformation. The transformation of the desires. तर या ज्या हार्टाचे आमगेले डिझायर्स असतात त्याचे ट्रान्सफॉर्मेशन जाता. तर रुद्रगीतात शंकरान सांगला की वी हॅव टू चेंज अवर डिझायर्स. वी हॅव टू प्रे फॉर द गुड डिझायर्स. कारण प्रेयर्सान सगळे शक्य जाता असा. इफ वी प्रे प्रॉपरली टू द लॉर्ड टू गिव्ह अस अ राईट डिझायर्स, अँड वी शुड प्रे फॉर द गॉड फॉर द प्रॉपर डिझायर्स, एस्पेशली जेन्ना आमी चॅन्टिंग करतात तेन्ना. When we chant, when we pray that let my heart get purified, let I get the right desires, then our chanting is good chanting. That is the meaning of proper chanting. Proper chanting where we have to chant with full focus on how we can have proper desires. आणि ह्याचेच उत्तर आमकां मागीर कृष्ण गिव्स अस इन द फॉर्म ऑफ गुड असोसिएशन. आता असोसिएशनचे बी इट इज इम्पॉर्टंट दॅट वी असोसिएट विथ अवर इक्वल्स. म्हळ्यार कितें, तर आमकां जेन्ना डिवोटीज मेळटात, 3 लेवलचे डिवोटीज उरतात. एक आमगेले सिनियर्स, एक आमगेले ज्युनियर्स आणि एक आमगेले इक्वल्स. तर आमगेले जे सिनियर्स उरतात ते आमकां नेहमी एनकरेज करतात. यू आर डुईंग गुड गुड सर्वीस, यू आर सो गुड, अशी सगळे आमकां सिनियर्स सांगतात. कारण तांकां आमकां इन्स्पायर करचे उरता, एप्रिशिएट करतात. सो वी शुड असोसिएट विथ अवर सिनियर्स, बट तांगेले जे एप्रिसिएशन आसा वी शुड टेक इट एज आय हॅव टू इम्प्रूव्ह माय सर्वीस. दॅट इज वाय दे आर इन्स्पायरिंग अस. पण आमगेले जे ज्युनियर्स असतात ते लोक तर आमकां खूप रिस्पेक्ट दितात, आमगेले खूप आदर करतात. अरे माताजी यू आर सो ग्रेट, ओ माताजी यू स्पीक सो वेल, माताजी यू आर सो प्युअर. सो वी मे गेट प्राऊड with that kind of appreciation by our juniors. So we should look for association of our equals. इक्वल्स म्हळ्यार आमगेले जे बरोबरचे असतात भक्तीत, तशा लोकांबरोबर आम्ही संग करच्या जाय. कित्याक? एनीबडी कॅन टेल?
Why we should associate with our equals? Any guesses? आम्ही केली मिस्टेक्स कोण सांगतात आमका? आमगेले आमगेल मेंटर ना म्हणजे गुरु सांगपाची. हा पण गुरु बी फ्रेंड्स आमका फ्रेंड्स डायरेक्टली सांगतो ना. पण आमगेले जे आम्ही फ्रेंड्स फ्रेंड्स असतात, जे इक्वल्स असतात, दे विल इमिजिएटली टेल अस, Mataji, you are going wrong here. They will not call us Mataji also. They will say, Brajdevi Priya, you have done this mistake. कारण ते आमगेले इक्वल्स असतात. हा, दे कॅन पॉइंट आउट अवर मिस्टेक्स व्हेरी इझिली. मेंटर्स बी आमगेले मिस्टेक सांगतात, पण ते एकदम आमका असे पेप टॉक देऊन सांगतात. यू आर डुईंग वेल, यू आर डुईंग गुड, बट यू हॅव टू इम्प्रूव्ह लाईक दिस असे पण सांगतले. पण आमगेले जे फ्रेंड्स असतात ते अपफ्रंट आमगेला फेसाचेर सांगतले. So, if you want to crush our ego, if we want to crush our pride, we should also associate with our equals. एकदम कितें म्हणतात ते फ्रँक फीडबॅक आमकां आमगेल्या इक्वल्सात कडल्यान मेळटा. आमगेल्या फ्रेंड्स कडच्यान आमकां फ्रँक फीडबॅक मेळटा. हा, फ्रेंड असे विचार करचे ना की हिका वाईट दिसतले असे जातले काही ना. दे विल जस्ट टेल यू आर गोइंग रॉंग ओवर हियर. यू सेड यू डिड दिस वॉज नॉट राईट. तर इक्वल्साचे बी आमकां संग करचे जाय. सो दॅट इज हाऊ अवर भक्ती विल इम्प्रूव्ह. So superiors, our juniors, and our equals. Equal association is also equally important. तर असोसिएशन केल्यार आमगेली भक्तीत वृद्धी जाता असे म्हण रुद्रगीतेत सांगला. मागीर ताणे पूर्ण महाविष्णूचे पूर्ण कार्यालय वर्णन केला. तर आम्ही त्याची सुरुवात केली. कृष्ण असा, मागीर बलराम जाता. बलरामचे एक्सपान्शन जाता चतुर्व्यूहात. चतुर्व्यूहा म्हळ्यार वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध. आम्ही ताका शॉर्टान VSP असे म्हणतात. VSPA, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध. मागीर त्या चतुर्व्यूहाचे एक्सपान्शन जाता नारायण. ते चतुर्व्यूहात जो संकर्षण असा तो नारायणात एक्सपांड जाता. आणि नारायणाचे एक्सपान्शन परत वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध सेकंड लेवल ऑफ VSPA जाता. आणि परत त्यातूतल्याच संकर्षणाचे एक्सपान्शन जाता महाविष्णू. सो महाविष्णू इज ऑल्सो नोन एज कारणोदक्षाई विष्णू. कारण तो कारण कॉझल ओशनात उरता. आणि तो महाविष्णू जेन्ना एक्झेल करता तांगेल्या बॉडीच्या पोर्सांतल्यान खूप सारे ब्रह्मांड निर्माण जातात. तो वेन ही एक्झेल्स सो मेनी ब्रह्मांड्स आर क्रिएटेड. आणि प्रत्येक ब्रह्मांडात, प्रत्येक युनिव्हर्सात तो महाविष्णू स्वतः वता गर्भोदकशाही विष्णू म्हण. गर्भ उदकशाही विष्णू. हा, आणि तो गर्भ उदकशाही विष्णूल्या नेवरातल्यान, नाभीतल्यान एक लोटस फ्लॉवर येता. आणि त्या लोटस फ्लॉवरात कोण उरता? फ्लॉवराचेर ब्रह्मा. करेक्ट, तो ब्रह्मा. ही इज अ क्रिएटर, बट ऍक्च्युली ब्रह्मा इज अ सेकंडरी क्रिएटर. सगळे जे आमकां एलिमेंट्स असतात, ग्रॉस एलिमेंट्स म्हणतात. ग्रॉस एलिमेंट्स म्हळ्यार कितें? अर्थ, वॉटर, फायर, एअर अँड इथर, पंचमहाभूत. दॅट इज गिवन बाय विष्णू हिमसेल्फ, कृष्णा हिमसेल्फ. Just gross elements cannot do anything. Just Prakriti, Srushti cannot do anything. It needs spirit, living entities. The living entities are also pumped in by Mahavishnu into the Brahmanda. ब्रह्म अंड, ज्या अंडातल्यान ब्रह्म उरता तो ब्रह्म अंड, ब्रह्मांड. तर ब्रह्मा इज अ सेकंडरी क्रिएटर. म्हळ्यार तो कितें करता? त्या लिव्हिंग एंटिटीच्या कर्मानुसार तशी तशी बॉडी तांकां दिता. सो ब्रह्मा इज नथिंग बट एन इंजिनियर. He just gives the right body so that the unsatisfied desires of those living entities will get satisfied
इन दॅट बॉडी. सो हे काम ब्रह्मा करता. ते सगळे वर्णन रुद्रगीतात आणि केलं. आणि शेवटी शंकरान सांगला प्रचेस असा की युअर गोल ऑफ लाईफ इज भक्ती. You have to focus on the form, on the name, on the guna and the leela of the Lord, and achieve and do bhakti, serve the Lord and attain Him. That should be the original or the end goal of every human being. Actually human being चे तेच गोल उरता उरच्या जाय टू अचीव द लॉर्ड. आणि त्यासाठी भक्ती करची गरज असा, कारण विदाउट भक्ती यू कॅनॉट अचीव गॉड. हा, तर तशी रुद्रगीताचे आम्ही, आणि त्याने सांगलं की हे रुद्रगीता जो ऐकता, दॅट इज फलश्रुती. अशी रुद्रगीता जो ऐकता, फॉलो करता, तांका भक्ती मिळता. सो वी आर फॉर्च्युनेट इनफ टू रीड रुद्रगीता, हिअर रुद्रगीता फ्रॉम द भागवतम, अँड वी शुड मेक एन एफर्ट टू गेट भक्ती. तर हे सांगून आजचे अमूल्य सेशन समाप्त